त संगवारी हो, जय जोहार। कइसे हो आप मन भाई? सब बने बने? तो आज की वीडियो में हम बात करबो छत्तीसगढ़ के नवा फिल्म आवत हे तेकर बारे में, और फिल्म के नाम हवय मया बिना रहे नहीं जाए, जो कि करण और किरण जी के हवय। संगवारी हो, ये जिन फिल्म हवय ओकर बारे में पूरा जानकारी लेबो। साथ ही साथ में अभी लोगन मन की इतना ज़्यादा भर भर के कमेंट आवत हे, अपन मत के अनुसार से कमेंट करत हे लोगन मन, पब्लिक मन, चाहने वाला मन। संगवारी हो कि भाई और बहिनी के बीच में ऐसे नहीं होना चाहिए, कई आदमी बोलत हे। साथ ही साथ जो भी अपन मत के अनुसार से जिन कमेंट करत हे ओकर ऊपर भी हमन चर्चा करबो, बात करबो। तो वीडियो में पूरा बने रहिहू संगवारी हो, ठीक है। त संगवारी हो, मैं बात करत हूँ पहली कि फिल्म के बारे में। फिल्म के नाम है संगवारी हो मया बिना रहे नहीं जाए, जो कि संगवारी हो 4 अप्रैल को अवैया हवय। नज़दीकी सिनेमा घर में आप मन जाके देखू संगवारी हो, और मया दुलार घलो बनाए रखू। मगर संगवारी हो, एकर निर्माता हवय संतोष कुर्रे जी और निर्देशक हवय दीपक कुर्रे जी। जो संगवारी हो, ये फिल्म के जोन रिकॉर्ड करे गए हे, वो एवीएम स्टूडियो के बैनर तले बनाए गए हवय फिल्म ला। और लोगन मन भाई इतना ज़्यादा किरण और करण के जेन एल्बम रहिस हे, ओला मया दुलार दे हवय, ओइसने फिल्म ला घलो दुहू। मगर संगवारी हो, अभी इतना ज़्यादा हमर छत्तीसगढ़ में कमेंट आवत हे, जब ले एकर बैनर आए हे और एकर फिल्म के जब चर्चा उठे तब ले, कि लोगन मन अपन मत के अनुसार से भाई कई तरह से कमेंट करे ल धर ले हे। जेन म संगवारी हो, कई लोगन मन तो ये भी बोलत हे कि भाई और बहिनी के बीच म ज़्यादातर ये चीज़ नहीं होना चाहिए, ऐसे करके। और कई लोगन मन बोलथे कि भाई बहिनी के जो रिश्ता है वो तो भाई रिश्ता के बीच में ठीक है, और जो कला है वो कला भी अपन जगह में ठीक है। तो संगवारी हो, काखर ला सुनहू, काखर ला नहीं, ये तो हो चुके हैं, समझ नहीं आते। मगर संगवारी हो, आप मन ला मैं बताना चाहत हूँ, कई लोगन मन ये भी कहत हे कि भाई एकर जेन उम्र हवय, जेन ये उम्र के हिसाब से जेन वीडियो बनावत हे, जो कि पढ़े लिखे की उम्र में भाई मन पिक्चर देवत हे और भाई बहिनी के बीच में जो रोमांस होवत हे या फिल्म के रूप में जो दर्शाए जात हे, दिखाए जात हे, ये सब चीज़ ला दिमाग केचअप करके लोगन मन ला भयभीत करत हे, अपन उम्र के लइका मन ला बिगाड़े के काम करत हे। ऐसे बहुत सारा कमेंट आवत हे। तो संगवारी हो, आप मन ला का लगथे, एला जरूर एक बार कमेंट में आप मन बताहू। और किरण और करण जी ला एल्बम में पसंद करत रहे हो कि अब पिक्चर में पसंद करहू, एहू ला कमेंट में जरूर बताहू संगवारी हो। साथ ही साथ करण और किरण जी के जो रिश्ता है, भाई बहिनी के जो रिश्ता है, ये हा लोगन मन ला पिक्चर में देखना पसंद करत हो कि नहीं करत हो, एहू ल करहू। ठीक है संगवारी हो, और साथ ही साथ एहू बताना चाहत हूँ भाई, मोर व्यक्तिगत के बात है कि भाई और बहिनी के जेन बीच के रिश्ता होथे, वो रिश्ता हा अटूट रहिथे, बहुत नाजुक नहीं रहे, अतका जल्दी टूटे नहीं, पूरा जिंदगी भर साथ रहिथे। मगर संगवारी हो, लोगन मन के मत के अनुसार से आज छत्तीसगढ़ में कई लोगन तो ये भी बोलथे कि भोजपुरी फिल्म बहुत जल्दी छत्तीसगढ़ में प्रवेश करत हे, आवत हे, और संकेत मिल चुके हे किरण और करण मन ला। ऐसे कई आदमी मन भी अब कमेंट करत हे। अब देखो संगवारी हो, अब का स्थिति है अवैया समय में। मगर संगवारी हो, आप मन ला मैं बताना चाहत हूँ व्यक्तिगत मोर कि किरण और करण जी के जिन एल्बम से लेकर फिल्म तक के हे और अवैया समय तक के हे, ये तो खैर व्यक्तिगत के बात है कि भाई, वो रिश्ता भाई बहिनी के हे, वो तो घर तक के रहिथे, ये बात ला मैं मानता हूँ। मगर बात करियर के हे, यानी कि जिंदगी के हे, अवैया समय के हे। और साथ ही साथ आप मन ला एहू बतात हूँ कि जो कला होथे संगवारी हो, कला कभी छिपे नहीं, कला के हमेशा सम्मान करना चाहिए, काबर कि हर व्यक्ति ला और हर आदमी ला कला नहीं दिया जाए, ऊपर वाले परमात्मा ह कला नहीं देवय। तो कला के उपयोग इमन करत हे, इसे मोर व्यक्तिगत के सोच भी है। और अपन खुद एमा बोल चुके हे संगवारी हो, आप मन देख सकत हो कि किरण जी ह स्पष्ट रूप से भाई बहिनी के बीच में जेन कमेंट करे हवय, वो लोगन मन के जवाब भी बार बार देवत हवय। तो आप मन वीडियो में देखू संगवारी हो। और साथ ही साथ एहू बताना चाहत हूँ भाई कि भाई बहिनी के जो रिश्ता है, वो तो व्यक्तिगत के बात है, अब वो मन ओखर बीच में का चीज़ है, मगर मोर व्यक्तिगत में भाई, भाई बहिनी, भाई बहिनी होथे। और लोगन मन अपन अपन मत के अनुसार से कमेंट करत हे। ठीक है, फिर संगवारी हो, आवा देखथन कि किरण जी हा भाई बहिनी के रिश्ता के ऊपर जेन कमेंट करे हे और फिल्म के बारे में का बोले हे, एला पूरा देखबो। त आवा संगवारी हो, ओखर वीडियो देखथन कुछ क्लिप। ठीक है संगवारी हो, वीडियो में बने रहू और नवा हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दो भाई, ऐसने वीडियो देखे और जाने बर, जेखर से आप मन ला जल्दी हमर मन की वीडियो पहुंच सके। तो चैनल ला सब्सक्राइब कर लो भाई। ओतका मा जय जोहार, जय छत्तीसगढ़। आवा देखथन भाई, किरण करण के रिश्ता के बीच में का सफाई दे हवय और फिल्म के बारे में का बोले हे किरण जी हा। तो आवा देखथन। ये लाइन में रिश्ता मायने नहीं रखे। वो जगह में रिश्ता ल देखबो तो वहाँ पे हमन एक्टिंग नहीं कर सकन। रही बात भाई बहन के, तो रील लाइफ अलग है और रियल लाइफ अलग है। एल्बम और फिल्म के जो दुनिया है, पूरा जमीन आसमान के फर्क है। चीज हमन ला, हमन के मूवी के बाद पता चलिस हे। और ये जो हमन के मूवी के शेड्यूल रहिस 40 दिन तक, वो पूरा 40 दिन यादगार रहिस हे। बहुत कुछ सीखे हन, डांट भी पड़े हे, रोए भी हन, कुछ चीज ला लेके मिसअंडरस्टैंडिंग भी आत रहिस।